जे प्यार हम कैली इसके ऊपर कोई दिक्कत नहीं, सबको पता कि आप बहुत सुरीली और बहुत अच्छी गायिका हैं। अगर आप आज निहाल के लिए थोड़ा सा मैनेज कर लेंगी तो हो सकता है कल धड़कन म्यूजिक स्टूडियो श्रीराम स्टूडियो पे लाखों करोड़ लोग आपके भाई आपके दोस्त यहाँ बजा जाएंगे। आपके लिए कहना है कि सब धन फीका तहरा कि सब धन फीका तहरा काला धागा बांधला अनुपमा जे तहरा नजरिया। लेकिन कहना है कि हे दीवाना के प्यार स्वीकार करो आ दिल दे के दिल लड़का कहा था, लड़का एगो लड़की के देख ले बा भैया, ओके उससे प्यार हो गई बा। आ लड़का जब प्रपोज कैले बा तो लड़किया कहती है जाना हट तो 70 जन आगे पीछे घूमे रहे। तो लड़का कहता एगो रे भाव कहे आ बोले बतिया में मिल आहे दीवाना के प्यार स्वीकार करो। आका कहता आ दिल लेके दिल दे ओ हसलू तभाग हमर हसलू तभाग हमर जाती जा आपकी तारीफ में वो बात कहो। अनुपमा जी आप आज हिरणपुर गांव में आए बने, तमाम लड़का जो सुधरे राहुल स्टेटस लगे तो जान तरीका कहिए सुन देखते ही उड़ गए भैया हो एगो लाइन और अनुपमा जी बहुत सेट खाता कि तू एगो चान बाटे आ दुनिया जहान में आ एगो बाटे धरती आ तुझा समान। सच में अनुपमा जी जब आप इतना अच्छा गाते हैं और इतने प्यारे हैं और मैं इनको बहुत दिन से जानता हूँ, इनका नेचर भी बहुत बढ़िया है, सबके साथ मिलनसार है और जो भी कलाकार इनके पास जाता है वो सबको प्यार दिला देती है। तो मैं इनके लिए कहूँगा कि तू ये गो चान बाटे दुनिया जहान एगो बाटे धरती तुझा समान। आहे निहालवा पुतनी का विचार करो। सुन रही है ना? सुन रहे। आहे निहालवा पुतनी का विचार करो दिल लेके दिल खातिर तोहरा के दुनिया में बुझवले पड़े हमरे खातिर तोहरा के दुनिया में
हमसे कहलू प्रेम धारा में ना बहती ना दिल दिले रहती ना दिल ले रहती साई भैया आ किस्मत में ना रहलू Oh,